जी नाज़रीन, हींअर असां अवामी म्यूज़िक क्लब पुराणे स्टैंड ते वेठा आहियूं। हींअर हिते भलोड़ फनकार वेठा आहिनि ऐं सिंध जो मशहूरु फनकार हींअर हिते मौजूदु आहे सजण माहिरी। हिन जे ज़िंदगी मुतालिक़ ऐं हिन जे राग जितां शुरूआति कई उन मुतालिक़ असां मालूमात हासिलु कंदासीं। भाउ, मां फ़न जी दुनिया में कॾहिं आयो? मोहब्बत साईं, असांजी हींअर 50 साल एज आहे। असां तक़रीबन मां 15-16 सालनि जो आयो आहियां त ॻायूं था असां। त हाणे अंदाज़ो लॻायो त असां 35 साल खनि माना हिन फ़न में अची चुका आहियूं। अलाह जा एहसान आहिनि। पोइ हाणे हिन फ़न सां एतिरी मोहबत आहे, हिन में राग में उहा रूह खे राहत आहे। पोइ हाणे जेतर ज़िंदगी आहे हिन फ़न सां लॻाव आहे ऐं पीरनि फ़क़ीरनि ओलाया वञो शाकनि जूं ॿोलियूं ॻायूं था, उन्हनि जूं दुआऊं आहिनि। तव्हां ऑडियो जे दौर में जेके तक़रीबन 20-25 ऑडियो जा हुया, बाक़ी हाणे त वीडियो आहे, वरी CD लॻी पई आहे तक़रीबन 45-50 जे। सिखिया कहिड़े उस्ताद में? सिखिया असांखे उस्ताद धणी बख़्श तालको गढ़ी यासीन, ज़िलो शिकारपुर लॻ 7 किलोमीटर खनि असांजो ॻोठु आहे, यार मोहम्मद माहिरी जे नाले सां। उस्ताद फ़क़ीर मरहूम धणी बख़्श असांजो उस्ताद। बाक़ी गाने ॿधू असांजो फ़क़ीर हो, असां सां मोहबत बि कंदो, सिखिया। बाक़ी गानो ॿधल उस्ताद जो न हो। गानो मां तमामु सिंध जे सुरीले मौसीकार उस्ताद महबूब अली समय जो मूंखे गानो। तव्हांखे कीअं शौक़ु थियो ॻाइण जो? मसलन मोहब्बत साईं, असांजो जेको शौक़ु इश्क़ थियो त ईअं त ज़माने जा इश्क़ घणा ई आहिनि, पर असां उन इश्क़ ते न वियासीं। असांजो हे मुंहिंजो ॾाॾो हुयो, उहो बि शाइरी कंदो। फ़क़ीर उस्ताद धणी बख़्श मियां तबन, ॾाॾे मियां तबन ते राग थींदो। पोइ जुमे ते असां वेंदा हुआसीं, पोइ उतां सिखिया वरितीसीं जेको अॼु महफ़िलूं बि कंदा आहियो। को दिलचस्प वाक़ियो को अहिड़ो पेश आयो तव्हां सां? हा बिल्कुलु। असां लाड़काणे खां जेॾी महिल हिते गढ़ी यासीन ॻोठ खां हिते लाड़काणे अचणु थियो त हिते जानण चन जी वरसी थींदी। पोइ असां वेंदा हुआसीं राति जो, तक़रीबन शौक़ु इश्क़ हूंदो, साइकिल ते वेंदो मां राति जो। पोइ हुते जो वियासीं राति जो, मां राग ॻायां पियो, मरहूम कमाल समय सां मोहबत उस्ताद निसार वारनि सां हूंदी। पोइ मां जेॾी महिल राग ॻायां पियो, होॾे साइकिल खे तालो हणी बंबूअ सां बीहारे वियो, मोटी आयुमि त ॿिन्ही टायरनि मां हवाए कढी विया हलिया। पोइ त मोटी जेॾी महिल आयासीं त चयोसीं त हिन फ़न में माना इहे बि मोहबतूं मिलनि थियूं। त हाणे असांखे कंहिं महिल साइकिल ते असां पिया चढ़ूं, पोइ त साइकिल वरी असां ते बि चढ़ी अचे न साईं। अच्छा, हाणे तव्हां कहिड़ो राग ॿुधाईंदो ऐं कहिड़ो कलाम साईं? हाणे असां पंहिंजे सोने मुर्शिद रखियल शाह जी काफ़ी ॿुधाईंदासीं ऐं सभिनी दोस्तनि खे। नेड़े वगा यमनी रहे, दुखी पहुंचे दुख जा, ओ दुखी पहुंचे दुख जा, वो छा करे बाब नज़ीर। दुखी पहुंचे दुख जा, छा करे बाबू नज़ीर। सूर सवा थिया जो चाक पवन था चीर, वो सुना चीज़ लॾ सु फ़क़ीर।
हलो जेके सूरन मंझ सड़ी विया मारुन संधे मुल्क जा है ओ मुतवण ॾिसां पई वाह ए अखियूं बि उन पार ॾे मत रोयूं निगाह रे मेरा दम पिरिये ॾहूं मुंहिंजूं सिकाला थमिसा ओ मुराद सां है मुराद सां मारू मेलियला ओ जो लहे मुजारो मन जो माफी का गौडाया ओ वेड़े मुझे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुझे भरोई दो ओ वेड़े मुझे भरोई दो ओ वेड़े मुझे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुझे भरोई दो माफी का गौडाया ऐ वेड़े मुझे भरोई दो आओ मेरे वारी ओ सूरन सनी हो आयो सजण दा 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 ऐ दातर मुंहिंजा दुख ॾींदो ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो ओ दातर मुंहिंजा दुख ॾींदो ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुंहिंजे भरोई दो बाब छोड़ो ए मौला दर्द फेरा को बदो बाब छोड़ो दर्द फेरा को बदो बाब छोड़ो कदे गानो दुखिया खे ॾींदो ओ वेड़े मुझे भरोई दो गानो दुखिया खे ॾींदो ओ वेड़े मुझे भरोई दो ओ वेड़े मुझे भरोई दो ओ वेड़े मुझे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुझे भरोई दो माफी का गौडाया ओ वेड़े मुझे भरोई दो खेॾसा माया खेॾसा ओ अंगण पिरन खे
पंहिंजे होतले ओ अनड़ पिरिया खे ॾिसां मां यकिन सां अनड़ पिरन खे ॾिसां मां यकिन सां इहो ॾींहुं चङो छल थींदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो इहो ॾींहुं चङो छल थींदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो ईंदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो ईंदो माथी कांड होॾायां ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो माथी कांड होॾायां ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो वाह भाई वाह रखियल खे ए या मौला ओ कुर्ब ॾई जातियत रखियल खे कुर्ब ॾई जातियत रखियल खे ओ हिन छोरीअ खे न छॾींदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो छोरीअ खे न छॾींदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो ईंदो ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो ईंदो माथी कांग होॾायां ओ वेड़े मुंहिंजे भरो ईंदो माथी कांग होॾायां ओ